नहीं, मुंह पड़ रहा है सुबह सुबह। दूध पी ले हो और पी, माड़ा हा पी रख्या देख, तेरा रन सिखा का यो स्पेशल है। कोढ़ पिया है? छक कै पी ले, कटोरा भर ले, बता दी है। ओ करण लाग रहा, पी आराम तै। तो गाइस, राम राम सुबह की, गुड मॉर्निंग है। और आज है संडे, और तारीख क्या होली आज जी का? 13 तारीख होली ना, 13 तारीख है, संडे है। और रायता बना दिया है, देखो रायता बना दिया दही मानसिका ने सुबह सुबह। और मन्ने ला रखी है रई, 2 दिन का गर्म, अरे दूध पी लेना पहला, इससे मिला दी। देखो घी आ रहा है, ना रहा है। अरे पानी गेरना पड़ेगा थोड़ा, सुबह चून बे दिया है। और एक ल्याणी है भरोटे, ते एक बार घी घा काढ़ लूँ, 7:30 का टाइम हो गया है। गोबर गाबर पाथ आई, भैंसा ने, गावड़िया ने, गाया ने बाहर काढ़ आई, मतलब पेडे के नीचे बैठी है आराम ते। बस सामरा सोरी रह गई है, गोबर मैं पाथ आई, गोबर घणा हो जा, घाम हो जा, बहुत कसूता। ईब ल्यावांगे भरोटे काट के, 1-2 दिन की जवार रह रही है बस, फिर अपना नफरा। भाई 2 दिन चलावांगे मैं के, वो ब्याही ओड़ भैंस है, ब्याही ओड़ भैंस है वो। तो ये वंशिका इतने रायता बना के झाड़ू पोछा कर लेगी, है ना मैं के? तो या करेगी झाड़ू पोछा, रायता लाग रही बनाना, फिर मैं रोटी बनाऊंगी चूल्हे पे, हैं? वंशिका गुड मॉर्निंग। हाँ। तेरी सहेली देख के गुड मॉर्निंग बोल दिया अरुण तै। ठीक है, अभी जल्दी काम निपटा लूँ पहला तो, फिर बनाऊंगी व्लॉग खेत में जाके। देखो भाई, अलग स्टाइल चल रहा है हंसिका का। छोंक लान लाग रही है जीरे का रायते में, और कई बार हम ऐसे ही लाया करें छोंक, बढ़िया डाला पक जाए देसी घी में, और जीरा गेर दिया। और बे माड़ी मंदी आवाज कहूँ, माड़ी मंदी कर ले इस गैस ने। मेरा कई बार धोखा लाग जाए, नू मंदी रखा कर इसने ना, सारे कै आग लाग जाएगी, ठीक है। लगेगी छो, लगेगी आग। एकदम गेर दे, एकदम ढक दे ना। नू, ये महक सी ना जाओगी, सब बढ़िया स्मेल हो जाएगी, मतलब महक आओगी, स्मेल को महक आओगी। कई गलती कर जाऊँ मैं। आई ना, कूट तो ले हंसिका। कूट रखा है, मिलाना रह रहा है। तो भाई रायता बनकर तैयार हो गया हमारा आज। तो भाई देखो, घिया लागी है, या पहली घिया है कि जिसने आड़े तै काटेंगे इसने। एक घिया लागी है, दो और आ रहे हैं फूल इसमें। खेत में लाग रही है, बढ़िया घिया, काची काची घिया है। ये नरे फूल आ रहे हैं तो इस पर देखिए आ रहे। आज खेत में आए थे ज्वार काटने, ज्वार काटेंगे। ना और काटेगी। भाई, एक भरोटा काट दिया है, थोड़ा हलवा और काट लूँ लादड़ा, हाँ। और नो फिर साना ना काटना पड़ेगा, ठीक है। और जिसा भी टाइम होगा, देख लेंगे, हैं? ठीक है। टाइम बेनू है, वो ताजी दही खा लेगी, क्या मत, उसका गदर ही गिरनी पड़ा है। तो भाई, सुबह सुबह का टाइम देख लो म्हारा, सीला सीला मकान है, फिर घाम हो जा, मगर भरोटे लिया मैं सीला सीला, फिर कसूता घाम हो जा है। और खेत का काम पहला हो जाए तो हो जा है ना, तो है ना, फिर सारा दिन नू रहे, खेत में जाना, खेत में जाना, खेत में जाना, है ना। इब सीला सीला ले जाकर काट देंगे, फिर सारा दिन फ्री रहेंगे, कती फटकार के सोवांगे। ये काटे पाछे ना आराम हो जाए, फिर तूड़ा ना बेना पड़ता। काटी सैनी और बगा दी, तसले मारे गद्दे ने खोर में जाके लागेंगे। डंगर भी राजी होगा, खा लेंगे, है ना? भाई बहुत मेहनत मांगा है जमींदार, और बहुत मेहनत मांगा, तड़के तड़क भाई घणा ही काम हो जा है, बुझा मन्ना। आज तो इनकी छुट्टी है बड़का की, इन्हें ला रही है। बात है ना उठे, आज 4 बजे हुआ। हैं? बात ना उठे। आज गेल उठ रहा भाई, आज तो मेरी तड़के का गेल उठ रहा है। देख लो भाई, ना इंडक्शन मेरी गेल उठ रहा है। ये नाक क्यूकर हो रहा है? अरे, यो नाक क्यूकर हो रहा है? के बेरा? जी सा रहा बुआ गेला खेत में आके। तो भैया जवार रहगी थोड़ी सी म्हारी बस, ये काट लिए, ले चालेंगे, हैं, न्हा लिए जाके। ठीक है, चल। ले भाई, इब रोटी खाण ने मिलेंगी। 10 का टाइम हो गया होगा, है ना मयंक? 10, 10:30 का टाइम हो गया होगा। और देखो। ऐसी का सब्जी लाई है मेरे खातर। इन्ने खा ली है, मयंक ने भी खा ली है, अंशिका ने भी खा ली है। खा लो भाई सब्जी। 10:15 हो गए। 10:15 हो गए। हाँ, वही हो गया भाई। इब जाका टाइम लागे, अभी चूल्हे पर रोटी घाली, खड़ा बैठ कर खाऊंगी। खा लो, रायता बना रखा है, चूल्हे की रोटी है। घर के दूध सीत का अर भाई घी का यो फर्क हो है। जिसे गोबर में हाथ रहना है, इसे घी में भी हाथ रहा है। खाण ने भी चंगा मिल जा है। कई जने कह दें, "सारी हाण गोबर में बड़ी है भाई।" भगवान ने मौज कर रखी है हर एक चीज की। गोबर गेरेंगे तो भाई घी दूध भी हम्मा खाएंगे, पड़ोसी तो खाओ नहीं। सब्जी ले आइए माड़ी सी तो और लेना पड़ेगा भाई घाल का। धर दे, बड़ी आग बल रही चूल्हे पे। यो छालना खा ले, छालना। आड़े धर दे। ये दूध गर्म हो जाएगा इतना। तो ठीक है भाई, मैं खा ली इतना खाना। बाय बाय, टाटा। यो यार, ये मैं टेक दिया है दूध, देख लो, मिट्टी का आ रहा है। साथ में चूल्हा, रोटी बनाई थी। तो जो भी ये कोले बच गए थे ना, अब ये मंदी मंदी आँच में हो जाएगा गरम, अच्छी मलाई आ जाएगी इस पे। सारा ही पीऊंगा के, ठाडी? अरे, ओए, लड्डू। सारा ही पीऊंगा। मैं के? हाँ, बुआ। तेरे जोड़ हो गए भाई। अरे। तेरे जोड़ हो गया है यो। हैं? तेरे जोड़ हो गया। वे ना छोटे गेट खोल दिए वे। ठीक है। हैं? खोल लूंगा ये भी जाके। खोले वो वे ना, फिर भी आऊंगे। समीरा होगा ना? हाँ, कद आओगा वो? काका भी आवे छोटा है ना? हाँ, वो भी आओगा। उधर देखे आज के काम लेगी वो तू। हैं? हाँ। ये ठेके रताने के मानना, माने वो। क्या होगा? हैं? क्या होगा? ये ठेके रताने के माने आए नहीं, ये कम निकाल दीजिए। अच्छा। एक ठेका तो रत लिया ना बुआ? हैं? एक ठेका रत लिया। प्या दिया रोटी तो पानी? हाँ, प्या दिया, दो बाल्टी पिया है, ठाडी पे भर के। और उस बारली का? बारली तो वा नहीं पीती बुआ। क्या करें? उता धर भी दूँ हूँ, धरा, मैं धरा, धर भी दूँ, फिर भी ना पीती वा। जब जी करे पी ले हैं, रोटी भी ना खाई थी वो ना सुबह। वो बाखर बन जाए अच्छे तरह। और वो ये सिंगाली ने खा ली थी। ठीक है, वो गेट खोले, को बात कर जा। जा। छेड़ देना खोल।